विषय पण या भजन चालू छ। एरो मुद्दो असो। अब काल परम 15 एक दन वेगे काई को सामती तांडे पट होतो, पट आपण देखे सारू घेते शेत वेगो। पट देखेन गे भारी, पट देखेन भारी शो, भारी गर्दी लोक खूब। जोडी, असो धासरी जोडी, असो धासरी पण रांगेन कोनी आली। फरार, जरा लाऊडस्पीकर भारी चेष्टा लगा लगा केरो। लाऊडस्पीकर मायरो। अरे एकदा तरी रांगाला येऊ दे रे, गोरे लई पळायले। नंबर काढतात, पण रांगाला आले पाहिजे। हो, रांगेन आरेच कोनी। धुरी तम बेसो, अब तम हाकालन देखो। कोनी मार रांगेनच जाव ठे। पण नंबर कटे नी। वो फरार वेरे तो तुमको घणे धासरे नी। बोलो महाराज, टेम। पण केरो मुद्दो असो। वेद, काही बी, टाइम काही हरकत नाही। महाराज के, जगत वंदनीय तुकाराम महाराज को, अभंगेरे माध्यम माईती कहू। वा, वा। अब हमार भजन्या करेच, याडी बापेर सेवा करो। आणि जगत वंदनीय तुकाराम महाराज केरो छे। बाप मेला न कळता, न होती संसाराची चिंता। वा, वा, वा। बाईल मेली मुक्त झाली, जगी माया सोडविली। वा। विठू तुझे माझे राज्य, नाही आणि काचे काज। वा। पोरे मेले बरे झाले, माया विरहित केले। माता मेली मज देखता, तुका म्हणे हरली चिंता, हरली चिंता। देखो नी। आपणे कनेरो बाप, आपणे कनेर याडी, आपणे माई। वा। जना काही उमरच कच, जना भजन कळच। कोनी काही? हा, हा। कारण भजन केरो छे। हा, वा। आधी महाराज को। काई को? विषय आंग झालीये। वा। बदा, बदा। ए बापू तारी महिमा तू कर गाऊ रे, एकदा दोन वेळा गाऊ सेला, एकदा दोन वेळा गाऊ सेला। ए बापू तारी महिमा तू कर गाऊ रे, एकदा दोन वेळा गाऊ सेला। एकदा दोन वेळा गाऊ सेला। काम करो दास भारी। माझे राम राधे फेरी। मेरू मारो बाबा। काम क्रोध हमार माई भरो हुओ छे। मद मत्सर हमार माई भरो हुओ छे। ऊच कोनी। हे आशा ममता धाटी धारी। हे मानिया नाका तारी बोरीले दारी। कथा थोडू रे देवा। आशा, ममता, तृष्णा, इच्छा, भुली कल्पना, हे छोजणी छ। आणि हे छोजणी सतारी छ। कारण प्रभु, कारण हमार भक्ती काही गाठच पडरी कोणती। बरोबर। आणि वो पडे तरी कोणती। येरे माईती हमेन कूं निकळे छ। वा, वा। जना सूरदास महाराज अभंगेर माध्यम माईती को, काई को? काई को? बिगारी कीने बनाई रे नाता, बिगारी कीने बनाई। जलाई सीता माई। वा, वा। अंजनी का सुत हनुमान बिगड़ा, सन मो लंका जलाई रे। जलाई, जलाई। आजी आगे काई करू? काई करू? रावण मारा विभीषण धाबा, आई देखो उजारी रे। आहा! इंद्रजीत का सिर मुड़ाया, देखो राम दुलाई हो। वा, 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 वा। रावण मारा विभीषण थापा, आयले को उद्धारी रे। हाँ। इंद्रजीत का सिर मुड़ाया, देखो राम दुलाई रे। वाह, वाह। बनी बनी के सब कोई साथी, बिन बनी कोई नहीं आवे। ये भरी सभा मो लज्जा राखो दीनानाथ सवाई हो। वाह, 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 वाह। बनी बनी के सब कोई साथी, बिन बनी कोई नहीं रे। भरी सभा मो लज्जा रखो, दीनानाथ सवाई रे। जना द्रौपदी साड़ी खिंचरे ते दुर्योधन दुशासन। जना लज्जा रकाड़ो करन केन, ऊ सूरदास महाराज केरो छ, आंगेर कडवार माई को काई। लक्ष जार मो पांडव पैदे गुप्त आग लगाई रे। हे चक्र मारगे धरणी फोड़ी, आगमन की राह बताई हो। लक्ष जार मो पांडव बैठे, गुप्त आग लगाई रे। वाह, वाह, वाह। जना दुर्योधन, दुशासन, ये दोन के कृष्ण भगवान को, पाची पांडवेन तार नगरी माई जागा द। कोनी दिनो। सूर्य टेके पर जागा छ वतीन तो दुनी के लागो। हाँ। पण एक छ, एक जाग दुचू। हाँ। काई को? वारणावती। वारणावतीरो राज्य दुचू। वारणावतीरो राज्य दे दिनो। अन होत तो कोणी दुसरेने केन घर बांधेन लगा दिनो। हाँ, पुरोचनेन। पुरोचनेन घर बांधेन लगा दिनो। हाँ। होत घर बांधेन लगा दिनो। कारण भजन कच। काई को? पाची पांडव माता द्रौपदी। पुरोचनेन घर बांधेन लगा, राळ कपूररो, राळ कपूर माई घालन काली घर बंधाई। असो, असो घर बनाय, असो घर बनाय। आणि होत तो कोणी पाची पांडवेन रे सरू दिने। जागा दिने। जागा दिने। अब पाची पांडव रातभर होत रेगे। रेगे। मुकामे सारू थांबगे। वोते पाच भीलन एक उंदुर याडी वोते नाही। कुई बी उंदुर कन थांबगी। थांबगी मुकामेन। रात मना पुरोचन को खांबे कन अंगार सळगान तापरो। तापरो। थंडी तंद्र, थंडी तंद्र अंगार सळगान तापरो। तापरो। तापरो जना भीम लागो केन का कलागो। ये टेमेन अंगार सळगान का तापरो? तू। हा, सी लागरोच के लागो। बेन ठीक छ तो सी लागरोच नी, पण भीम बडो वडार रे। मैदान सोयेर नाई कीदो। सोयेर नाई कीदो, जन कोई पुरोचन जाणता वो खामेन सळगारो। खामेन सळगारो जना। अरा, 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 धोको छ के लागो। भीम काई कीदो, वो खामेतीज वोन बांध नाको। खामेतीज बांध नाको। भगवान, अरे भगवान पाटी राख्या छ। भगवान पाटी राख्या छ। चक्रेती माई माई यूर खोदो। अन पाची पांडेन काढ लीधो। अन वो पाची भीलानी याडी, वो जो व्यक्ती जको वो तो मरगे, पुरोचन बळगो, पुरोचन। भजन कसं? बिगारी की दे बनाई रे राधा, ए बिगारी दे बनाई। संत महात्मा के, मनोनी जाण तेनी गुरु भजिजे, तेने कृत कार्य होईजे। जैसे मुळसिंग तणे सहजे शाखा पल्लव संतोषती। गुरु मात्रार जेन जेन गुरुरो आशीर्वाद छ, वोन वहीन डायरी देखन लेन भजन बोलेर गरज पडे। परत काई? केरो मुद्दो असो, बाबूराव संगाजी जाधव, हमारो मामा संगाने कंडा, इंदूर समिती 21 रुपया बहुमान आवच, मार भजन मंडळी अत्यंत ऋणी छ। कारण भजन वो काई आम्हाला हमारे गंगा माऊली के, अन आपण जना मा वाडा ले सर्व आहे जना आम्हाला शिवा महाराज गंगा माऊली बळगे। जसे को विषय चालो हमारो, काहीतरी चालो, काही चालो। एक वात को, अब हल्दियारी बोल के दुकान वाटरोच म्हणा। काही को पिक्चर माई एक गाणं छ। कोनी? पिक्चर माई गाणं छ, कनारो शिकवू, पण मन ध्यान छ। जो जितना बदनाम होता है, और उसका भी उतना नाम होता है। जे बदनामी मिले छे नी, जे बदनाम, वोरो नाम जको जगे माई छ, अन बदनाम लोकुन जकोनी जास्त लोक मानत छ। खरेन कोई माने, भाव देईनी। पण वो जाणे वाळो जाणा छ। कारण भजन को। तर गवाडी ना सुदो सांभाळ गवाडिया, गवाडियो गाडे गाडे रे गवाडियो गाडे गाडे रे। गवाडी ना सुदो सांभाळ गवाडिया, गवाडियो गाडे गाडे रे। पाच ज्ञान इंद्रिये, पाच कर्म इंद्रिये, 11वी मनेर गावडी खेते मा जाणी। वो ना खुदा दिला ना दाणी बदले पे। महाराज को, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, 11वी मनेर गावडी छ। अन वो मोकाट फररी छ। पछ वोन कधीतरी बांध। वोन संत हिराजी महाराज केरो बांधो। वोन समाळो। तू समाळो तो। ए वैराग्य रूपेरा पगे मा जोडा घाल। विकल्पेर काटा पडे, सेकंदानी चाल। चाल रे, चाल रे, चाल रे, चाल। निकळ पेर काटा पडे तर। वोन देखन चाली चाल। वा, वा। वैराग्य रूपेरा पागे मांडोरा गाडा। ए निकळ पेर काटा पडे, देखन चाली चाल। चाला रे, चाला रे, चाला रे, चाला रे। ए भक्ती रूपेरो ना लगा लगा। ए ज्ञान रूपेरो फुटा ठोकला। ओ ना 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 ना, ओ ना बांधा रे बांधा। केरो मुद्दो असो, हमारे लगेच कना म्हणजे टाइमेर पर जाऊ वाटे नी। केरो मुद्दो असो। हगाय ऋतु याडी तारो। तारो।